मोक्षं तादाग्रं कल्पयामि श्रीकृष्णदेवताभ्याय नमः अर्घ्यं समर्पयामि वेदानापि वेदाय देवानामपि देवतात्मने आचमनीं कल्पयामि शुद्धानं शुद्धवते श्रीकृष्णदेवताभ्याय नमः आचमनीं समर्पयामि सर्वकाले सैषान परिपूर्णसुत्रपासः भूमिश्वतरुत्वम् अत्यधिष्ठादशाङ्गुलं श्रीकृष्णदेवताभ्याय नमः नारिकेलं समर्पयामि मूलमन्त्रेण शुद्धोदकेनं समर्पयामि ॐ यो देवानां पुरोहितं पुरोर्वो तस्मादजयृतं संवृतं पशुमक्षेण पुरुषा जाता देवजनन्तये तस्मात् श्रीकृष्णदेवताभ्याय नमः नानाविधं पुष्पाणि समर्पयामि सद्योजातं प्रपद्यामि सद्योजाताय वै नमो नमः ॐ श्रीकृष्णदेवताभ्याय नमः शुद्धोदकेनं समर्पयामि अनादिशाश्वतं शान्तं चैतन्यं चित्स्वरूपकं चिदङ्गं पुष्पाकारं चित्स्मलिङ्गधारणं श्रीकृष्णदेवताभ्याय नमः नानाविधपुष्पाणि समर्पयामि मूलमन्त्रेण शुद्धोदकेनं समर्पयामि त्वरियमनसम्बोधं नानाविधसमर्पितम् आनन्दसौरयतः श्रीकृष्णदेवताभ्याय नमः ताम्बूलं समर्पयामि हिरण्यगर्भगर्भस्थं यमबीजमिवासम् अनन्तपुण्यवलस्तामि प्रसीद परमेश्वराय श्रीसाम्बाय नमः श्रीस्तुवर्णदक्षिणं समर्पयामि श्रीकृष्णदेवताभ्याय नमः दक्षिणं समर्पयामि मूलमन्त्रेण शुद्धोदकेनं समर्पयाभ्याय नमः नानाविधं शिवसूत्रं समर्पयामि प्रकृष्टपापनाशाय प्रकृष्टफलसिद्धवे प्रदक्षिणं करोमि प्रसीद परमेश्वराय त्रिणं शुद्धोदकेनं समर्पयामि हरः ओं गुर्वे सर्वलोकानां विसर्जय भवरोगिणः निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः ॐ श्रीकृष्णदेवताभ्याय नमः शुद्धोदकेनं समर्पयामि ॐ सद्योजातं प्रपद्यामि सद्योजाताय वै नमो नमः भवे भवे नाति भवे भवस्मवं भवद्भवाय नमः ॐ वामदेवाय नमः ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमः बलाय नमः बलविकरणाय नमः बलप्रमथनाय नमः सर्वभूतं मनोन्मनाय नमः श्रीकृष्णदेवताभ्याय त्रिलोचनादया सुन्दरेण वन्द रक्ष रक्ष महेश्वरः श्रीकृष्णदेवताभ्याय नमः धूपमध्यापयामि धूपान्तं विशेषर्घ्यं स्वाहा मूलमन्त्रेण शुद्धोदकेनं समर्पयामि श्रीकृष्णदेवताभ्याय नमः धूपं निवेदयामि मूलमन्त्रेण शुद्धोदकेनं समर्पयामि अष्टापाकितमेतवारं महिषं रुद्रानिवाकां जपं व्याघे दीक्षितसिद्धये दोपरं निप्राजिषञ्च शिवं ब्रह्माण्डव्यासदयवचितमृजा भासमानां भुजङ्गं कण्ठकालकबर्धा कलशिकलचण्डकोदण्डास्तः साक्षारुद्राक्षवसुवरल्ताशाम्बवमूर्तिवेदः रुद्राद्रिरुद्रं सुष्टुडिगवनत्रैकं च सौख्यं शुद्धं सतिकसङ्काशं शुद्धविद्धाय प्रजायकं शुद्धं पूर्णं सदा शिवमां भज ॐ कृष्णदेवताभ्याय नमः ॐ श्रीकृष्णदेवताभ्याय नमः ॐ श्रीकृष्णदेवताभ्याय नमः ॐ श्रीकृष्णदेवताभ्याय